अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। सवाल: आलिम और सूफी में क्या फ़र्क है? आइए जानते हैं। आलिम के पास दलील होती है और सूफी के पास यकीन। दलील के ऊपर एक और दलील होती है जो कि यकीन से रोकती है। सूफी के पास यकीन होता है क्योंकि यकीन के ऊपर कोई यकीन नहीं। शुक्रान। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। सवाल: इब्लीस ने अल्लाह सुब्हानहू व तआला से क्या मांगा और हज़रत आदम अलैहिस्सलाम ने क्या मांगा? आइए जानते हैं। इब्लीस ने अल्लाह सुब्हानहू व तआला से इख्तियार मांगा कि मुझे इख्तियार दे दे कि तेरे बंदों को क़यामत तक मैं वरगलाऊंगा। हज़रत आदम अलैहिस्सलाम ने अल्लाह सुब्हानहू व तआला से बख्शिश मांगी। शुक्रन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। सवाल: शुक्र और सब्र क्या हैं? आइए जानते हैं। अल्लाह सुब्हानहू व तआला जब आपको नेमतों से नवाजता है तो आप तमाम नेमतों को बांट देते हैं और फिर आप शुक्र अदा करते हैं कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने आपको बांटने वाला बनाया। और जब आपने सब बांट दिया तो फिर आपने सब्र किया, क्योंकि सब्र जब आप करते हैं तो अल्लाह सुब्हानहू व तआला आपके साथ हो जाता है और ये सबसे बड़ी नेमत है। शुक्रन। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। सवाल: बंदगी और इबादत में क्या फ़र्क है? आइए जानते हैं। बंदगी में बंदा अपने मालिक का गुलाम रहता है, चाहे मालिक उसको खाने के लिए दे या ना दे, मुसीबतें दे, मुश्किलात में डाले या आसानियों में। गुलाम बंदगी करता रहता है, उसको कोई फर्क नहीं पड़ता कि वो मुश्किल में है, उसको खाने को मिल रहा है या नहीं। इबादत में बंदा बाज़ औक़ात अपनी लालच भी रखता है, हिवस रखता है कि मैं इबादत करूँगा तो अल्लाह सुब्हानहू व तआला मुझे जन्नत में दाखिल फरमा देंगे, मैं इबादत करूँगा तो मुझे ये चीज़ मिलेगी, मैं इबादत करूँगा तो अल्लाह ताला मुझे बख्श देगा। तो बंदगी और इबादत में ये फ़र्क होता है। शुक्रन। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। सवाल: कामयाबी किस में है? आइए जानते हैं। कामयाबी और कमाल सिर्फ और सिर्फ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैरवी में ही है। आप रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से वफ़ा कीजिए। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से वफ़ादार कोई नहीं हो सकता। शुक्रन। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। सवाल: जाहिल कौन होता है? आइए जानते हैं। जाहिल उसको कहते हैं जिसको सच्चाई का पता होता है, उसको इल्म होता है कि सच और झूठ में क्या फ़र्क है, हक क्या है। इन तमाम बातों को जानने के बावजूद वो इनको नहीं मानता, ऐसे शख्स को जाहिल कहते हैं। शुक्रन। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। सवाल: अल्लाह सुब्हानहू व तआला की रहमत का कैसे पता चले? आइए जानते हैं। जब आप सेल्फ मॉनिटरिंग करते हैं, अपने आप का एहतसाब करते हैं, तो समझिए अल्लाह सुब्हानहू व तआला आप पर रहमत फरमा रहे हैं। जब आपके दिल में दूसरों के बारे में सिला रहमी पैदा होती है तो अल्लाह सुब्हानहू व तआला आप पर रहमत फरमा रहे होते हैं। जब आप दीन को समझ लेते हैं
تو سمجھ لیں کہ اللہ سبحانہ و تعالی آپ پر رحمت فرما رہے ہوتے ہیں۔ اور سب سے بڑی بات، جب آپ اچھی صحبت میں بیٹھتے ہیں، اچھے لوگوں میں بیٹھتے ہیں، دیندار لوگوں میں اٹھتے بیٹھتے ہیں، تو سمجھ لیجئے کہ اللہ سبحانہ و تعالی آپ پر رحمت فرما رہے ہیں۔ شکراً۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ سوال: اللہ سبحانہ و تعالی ہمارا ذکر کب کرتے ہیں؟ آئیے جانتے ہیں۔ جب آپ اللہ سبحانہ و تعالی کا ذکر کرتے ہیں تو اللہ سبحانہ و تعالی بھی آپ کا ذکر کرتے ہیں۔ جب آپ تسبیح کرتے ہیں، ذکر اذکار کرتے ہیں، قرآن پاک کی تلاوت کرتے ہیں، نماز پڑھتے ہیں، اچھی مجالس میں بیٹھتے ہیں اور اللہ سبحانہ و تعالی کے بارے میں غور و فکر کرتے ہیں، تو اللہ سبحانہ و تعالی آپ کا ذکر فرشتوں میں کرتے ہیں۔ جب آپ کا ذکر فرشتوں میں کرتے ہیں تو آپ کا دل زور سے دھڑکتا ہے۔ آپ کے دل میں آپ کی روح ہے جو کہ دل میں رہتی ہے۔ روح نے اللہ سبحانہ و تعالی کو دیکھا ہوا ہے اور سنا بھی ہوا ہے۔ جب اللہ سبحانہ و تعالی نے تمام روحوں سے فرمایا، کیا میں تمہارا رب نہیں ہوں؟ تو اس وقت روحوں نے اللہ سبحانہ و تعالی کو دیکھا اور اللہ سبحانہ و تعالی کی آواز کو بھی سنا۔ تو جب ہمارا ذکر فرشتوں میں ہوتا ہے تو روح مچلتی ہے۔ جب روح مچلتی ہے تو ہمارا دل زور سے دھڑکتا ہے۔ سبحان اللہ۔ شکراً۔ سوال: کیا آپ کے پاس اپنی بھی کوئی چیز ہے؟ سب کچھ تو اللہ کا دیا ہوا ہے۔ آئیے جانتے ہیں۔ جی ہاں، سب کچھ بے شک اللہ سبحانہ و تعالیٰ کا ہی دیا ہوا ہے، لیکن ایک چیز آپ کی اپنی ہے، وہ ہے اختیار۔ اب ہم اختیار کو کیسے استعمال کرتے ہیں؟ ہم اگر اختیار کو سجدے میں استعمال کریں کہ جو میں سجدہ کر رہا ہوں یا کر رہی ہوں صرف میرے اللہ ہی کے لیے ہے، تو دیکھیں اختیار کو ہم نے بہت خوبصورت استعمال کیا۔ سجدہ اور کسی کے لیے نہیں، صرف ہم سجدہ اللہ سبحانہ و تعالیٰ کو ہی دیتے ہیں۔ تو اللہ سبحانہ و تعالیٰ نے سب کچھ ہمیں عطا فرمایا، لیکن سجدہ ہم نے اپنے رب کو دیا۔ شکراً۔